बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय, परम पूज्य गुरु अमरदास बाबा की जय, परम पूज्य गुरु बालकदास बाबा की जय, परम पूज्य गुरु सोमेश बाबा की जय। साहेब गुरु सतनाम, साहेब गुरु सतनाम। तो ज्ञान का गोला घोल दिया तो बरछी भालों से क्या मतलब है? गंगा का पानी में मिल गया तो नदी नालों से क्या मतलब है? अजी संत जन ने मिल गया तो दुष्ट जनों से क्या मतलब है? सतगुरु बाबा हृदय में बसे तो दुराचार से क्या मतलब है? बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, नाम के जहाज, सतनाम के जहाज, नाम के जहाज, सतनाम के जहाज। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। ए नाम के जहाज, सतनाम के जहाज, नाम के जहाज, सतनाम के जहाज। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। ऐसे प्रकार के जो है गुरु घासीदास बाबा जी नाम के जहाज लेके आए हे। ये पूरा मानव समाज ला कहाँ ले बर? सतलोक ले बर। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, नाम के जहाज, सतनाम के जहाज, नाम के जहाज, सतनाम के जहाज। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। अउ का कहे गए हे? कोनो जाथे गिरौदपुरी, कोनो जाथे भंडार, कोनो जाथे गिरौदपुरी, कोनो जाथे भंडार। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, नाम के जहाज, सतनाम के जहाज, नाम के जहाज, सतनाम के जहाज। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। ये कोनो जाथे चटवा खड़वा, कोनो जाथे भंडार, ये कोनो जाथे चटवा खड़वा, कोनो जाथे भंडार। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। ऐसे प्रकार के जो है संत समाज हो, गुरु घासीदास बाबा जी, गुरु अमरदास बाबा जी यहाँ जो है नाम के जहाज लेके आए। तो जे मनुष्य हर नाम के जहाज में अगर चढ़ गे, नाम के जो नाव में चढ़ गे, तो ओकर जीवन के कल्याण हो गे समझो। अगर वो नाम के जहाज में चघन नी सकिस, वो मनुष्य, वो प्राणी है, तो ओकर जीवन जो है सफल नहीं होय। ऐसे कहा करके गुरु घासीदास बाबा जी गुरु अमृतवाणी में बताए हे। तो जतका संत समाज ला ये नाम के जो जहाज हे, अउ ये हमर शरीर हर भी एक जहाज के बराबर हे, एक साधन मिले हे हमन ला मानुष तन मिले हे ना, बहुत बड़े हमन ला साधन मिले हे। जैसे कि अभी चार पहिया गाड़ी कोई ला मिले हे या बाइक मिले हे या कोई एरोप्लेन में जात हे, ये साधन होथे। ये साधन में मनुष्य जे हर चढ़ गिस, तो जाने रहो कि ओकर दिक्कत, ओकर परेशानी, ओकर कठिनाई सहज हो जाथे। ओला कठिन परिश्रम करे बर नी लागे। ओला जहां जाना हे, एरोप्लेन में बैठ गे, तो उहां बिना कहे ओहर पहुंच जही। ट्रेन में बैठ गे, तो वो बिना कहे उहां जहां तक जाही गाड़ी, ड्राइवर बैठे हे, वहां तक पहुंचाही। बस में वैसने बैठ जा, वो भी पहुंचाही। कोई बाइक में बैठ जा, वो भी पहुंचाही। ऐसे कहा करके गुरु घासीदास बाबा जी जो है, नाम के जहाज लेके आई, सतनाम के नाम के। अउ ये शरीर ह हमर स्वयं ही जहाज के बराबर है, नाव के बराबर है ये शरीर ह, ये शरीर जहाज के बराबर है, ये गाड़ी ह, ये शरीर हर ट्रेन के बराबर है, ये शरीर ह बस के बराबर है, ये शरीर मोटरसाइकिल के बराबर है। तो एला समझन सकही, जानन सकही, पहचानन सकही, परखन सकही, ये गाड़ी के सही यूज करे बर जानही त, अन्यथा मोटरसाइकिल तो ले डारिस हे, उहां मिट्टी के तेल ला अगर डालत हे, तो कतक दिन जाही, वो मोटरसाइकिल के इंजन खराब हो जाही। अपन पानी ला भर के चलाना चाहत हे, तो पानी में थोरे चलही संत समाज हो, नहीं चले। तो इहां विभिन्न प्रकार के हमन, जेहर हमर खाए के नोहे, जेहर हमर पिए के नोहे, वो चीज ला हमन हमर ए हृदय रूपी बाइक में, ए हृदय रूपी बस में, ए हृदय रूपी ट्रेन में, ए हृदय रूपी जहाज में हमन ह आने चीज ला डालबो, तो हमर ये गाड़ी बिगड़ही कि नहीं बिगड़ही? हम एक लोहा लाखर के गाड़ी ला जानत हन बढ़िया से चलाए बर, ओकर यूज करे बर, चाहे कोई भी शराबी होय, गंजेड़ी होय, जुआड़ी होय, वो हर जानत हे कि गाड़ी पेट्रोल में चलथे ऐसे करके। लेकिन ये अपन हृदय रूपी गाड़ी ला, ये तो एक तो बाइक हर बस 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख के ऐसे में मिलत हे। ये हर ना जाने के करोड़ में बने हे ये बाइक हर। तो इहां हमन अनाप शनाप डालत हन, तो एहर कतक दिन तक टिकाऊ रही अउ कतक दिन तक हमन ला साथ देही? तो ओकर बर कहे हे बाबा जी हर, ये हृदय रूपी, ये शरीर रूपी जे जहाज में चढ़ गिस, सतनाम के नाम, गुरु के जो बताए हुए मार्ग में, गुरु जो बताए हे, वो मार्ग में मतलब चल के ये हृदय रूपी बाइक, ये हृदय रूपी बस, ये हृदय रूपी ट्रेन हर वो गुरु के बताए हुए पटरी में अगर चलत हे, तो कोई संदेह नाम के चीज नहीं है कि ये गाड़ी ह वहां तक नहीं पहुंचाए। बिल्कुल करके संदेह नहीं करना चाहिए, ये हर वहां तक पहुंचाही। कहां तक? ये जहां से आए हे वहां तक निश्चित पहुंची, पहुंचाही। ओकर बर हम छोटे से बाबा जी के आप मन ला भजन गा के सुनात हन। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। ए नाम के जहाज, सतनाम के जहाज, ए नाम के जहाज, सतनाम के जहाज। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। कोनो जाथे गिरौदपुरी, कोनो जाथे भंडार, कोनो जाथे गिरौदपुरी, कोनो जाथे भंडार। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। नाम के जहाज, सतनाम के जहाज, नाम के जहाज, सतनाम के जहाज। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। कोनो जाथे चटवा खड़वा, कोनो जाथे भंडार, ये कोनो जाथे चटवा खड़वा, कोनो जाथे भंडार। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। ऐसे का प्रकार के जो है बाबा जी इहाँ नाम के जहाज लेके आए हे। तो ए नाम के जहाज में भाव सागर में हमन आए हन, तो ये जब तक हमन ये नाम के जहाज में नी चढ़बो, नाम के जो नौका बने हे, वो नौका में नी चढ़बो, तो ये संसार ला सागर बताए हे, भव सागर कहे गे हे। तो ये भव सागर से हमन कैसे पार होबो? हमन ना वही सतनाम के नाम के जो जहाज हे, वो जहाज में जब तक हमन चढ़ नी पाबो, तब तक हमन ला विभिन्न प्रकार के ये मोह माया दुनिया जग संसार में जो घेरे हे, वो ह छूट जाही कबो, कम हो जाही कबो, तो बिल्कुल करके संत समाज हो, कम नी होय, हमन के परेशानी अउ बढ़ सकथे। काबर हम छोटे से अगर नदी हर तैरन नी जानत हन अउ ओमे हमन नहकना चाहत हन, तो हमन ला कतक परेशानी, कतक कठिनाई आही। अगर उही में नाव चलत हे, वो नाव में हमन अगर बैठ गेन, तो सहज हे हमन ला वो खें नहाके बर। तो ये दुनिया जग संसार भव सागर, सागर में बाबा जी लाने हे सतनाम नाम के जो जहाज, उहाँ जब तक हम नी चढ़ लेबो, तब तक हमर जो मनुष्य जीवन में जो हे, हमन ह पार होन नी सकन अउ सफल नी होन सकन। अगर सफल होना हे हमन ला, तो हमन ला सतनाम के नाम के जो जहाज बने हे, डोंगा बने हे, ट्रेन बने हे, और बस बने हे, बाइक बने हे, अउ चार पहिया अउ गाड़ी बने हे, अनेक ठा प्रकार के। अगर ओमे हमन हर नी बैठ पाबो, तो जाने रहो कि हमर ए शरीर ला दुख, तकलीफ, कष्ट, विभिन्न प्रकार के जो हे, हमन ला झेलना पड़ही, झेलना पड़ही। आज अउ देखत आत हन आँखी में, जे हर ओमे नइ बैठे, तो ओला झेले बर परत हे परेशानी ह। तो परेशानी, कठिनाई इहाँ हे, लेकिन हमन जान के वो गाड़ी में, वो ट्रेन में, वो बस में बैठबो, तो हमर परेशानी दूर हो जाही। तो इहाँ परेशानी ला हल्का करे बर, सहज करे बर बाबा जी हर नाम के जहाज लेके आइसे। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। नाम के जहाज, सतनाम के जहाज, नाम के जहाज, सतनाम के जहाज। गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज, गुरु घासी बाबा लाने हे नाम के जहाज। गुरु अमरदास बाबा हर लाने हे। नाम के जहाज गुरु घासी बाबा लाने हे, नाम के जहाज। बोल परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय।